हम्म। नमस्कार, प्रणाम। हम हैं आप सबके भाई भोजपुरी गायक ब्रजेश सिंह, और आज अपना ब्रजेश सिंह ऑफिशियल पेज से आप सबके बीच लाइव बानी। तो आप सबसे निवेदन बा, निहोरा बा, विनती बा कि आप सब जल्दी से हमरा लाइव सेशन से जुड़ जाए जा, ताकि आप सबसे बात कल जाओ और आप सबके कुछ अच्छा चीज़ सुनावल जा। कहे से कि फगुनी बयार अब बह गेल बिया। माँ बीड़ा वाली के पूजा अर्चना कर के हमनी के बढ़िया से उनके विदाई कर देने जा, और अब फगुआ में हमनी के फगुआ के मिजाज में एकदम बने जा। सोम टी सिंह जी, दीपक मेहता जी, विराट कुशवाहा गुड मॉर्निंग। सोनू सिंह हमारे भाई वाचिंग कर रहे हैं। ठीक बा टी सिंह जी, दीपक मेहता गुड मॉर्निंग। दिनेश सिंह, राकेश कुमार सिंह, हमारे होली मिलन समारोह के अध्यक्ष, मेरा प्यारा भाई, छोटा भाई है लेकिन बहुत ही मिजाजी लड़का है ये राकेश। पटना बानी राकेश, पटना आगे नहीं। प्रकाश कुशवाहा जी का हाल बे ठीक बाटे। विराट सिंह कुशवाहा जी कैसे हैं? ठीक हैं। अजीत कुमार जी वाचिंग कर रहे हैं। दिनेश सिंह जी, सोनू सिंह भाई हमारे सुपर। रॉकी राजपूत जी वाचिंग कर रहे हैं। मोनू सिंह मेरा भाई कलकत्ता से, लव यू मोनू, मेरे प्यारे मित्र, प्यारे दोस्त भाई मोनू, जिसका कोई जवाब नहीं है। लव यू मेरे भाई। फिरोज राइन मेरे बड़े भाई, भैया के नमस्कार बा। फिरोज भैया के ये गार्जियन है हमारे, फिरोज भैया। छठू सिंह सुपर, छट्टू सिंह जी, सोनू सिंह संदार, माही अभिषेक, फुल सपोर्ट। धन्यवाद भाई, धन्यवाद। और आप सबके बता दी पूरन माही अभिषेक फुल सपोर्ट। रंजन चौबे जी, लोक रंजन तिवारी जी, जय हो। सबके अभिनंदन, स्वागत बटे लाइव में। अभिरंजन कुमार जी, का हलवा जी? ठीक भाई ना। दुर्गेश यादव जी, आरजेडी जियो शेर, अजय कुशवाहा, बसंत कुशवाहा जी, बहुत सारे भाई मेरे जुड़ गए हैं। सम्राट अभिजीत जी, सबके दिल से अभिनंदन, स्वागत। जुमन भाई मेरे जुड़ गए हैं, अभिनंदन, स्वागत बा लाइव में। अविनाश कुमार जी वाचिंग कर रहे हैं, फुल सपोर्ट दिनारा से भैया। माही अभिषेक कुरान, लव यू मेरे भाई। अमित पांडे जी, अजय कुशवाहा, शशिकांत सिंह जी, राकेश पांडे जी, नितम सिंह जी, सबके दिल से अभिनंदन, स्वागत। धीरज मिश्रा हमारे गार्जियन, हमारे बड़े भाई डुमराव से, स्वयं शक्ति संस्थान के एक होनहार सदस्य हैं, जो सबके सुख दुख में हमेशा शामिल रहते हैं भैया। सुधीर कुमार सिंह जी, जय हो। राकेश कुमार, विकास सिंह जी सुपर। पवन सिंह, गुड मॉर्निंग डियर ब्रो ब्रजेश भाई, लव यू। बहुत बहुत धन्यवाद, आप सबों का कमेंट आ रहा है, बहुत अच्छा लग रहा है। बहुत भाई मेरे जुड़ गए हैं, दिल से लव यू सबके। और आप सबके बता दी हम कि बहुत ही प्यारा होली के बहुत ही ज़बरदस्त गाना आप सबके बीच में रिलीज हो गई बाटे 2-3 दिन पहले ही। थोड़ा बिजी रहनी है, ऐसे हम लाइव ना आ पौनी है। और आप सबके इतना प्यार मिला था वो गीत के, हमारा लगा था कि कल 1 मिलियन हो जाए। तो आप सबसे जे भी लोग देखा था लाइव में, जे भी गीत के नीचे देख ले, वीडियो के नीचे देख ले, दरस म्यूजिक के यूट्यूब चैनल पे ही बाटे, जौना से बहुत सारा गाना हमारा आइल बा। और होली के हमार पहला गाना रिलीज हो गई बाटे 2-3 दिन पहले ही भई रहे, जौना के टाइटल रहे 4 साया 4 चोली। बहुत ही प्यारा सॉन्ग बाटे। एकरा के जे भी नहीं देख ले तो प्लीज़ आप सब एक बार जाके दरस म्यूजिक के यूट्यूब चैनल पे
आप सब देखी जा कहें से कि इतना बढ़िया गाना बाटे, इतना मिजाजी गाना बा। देवर भौजाई के इतना बढ़िया ठिठोली बाटे। वो गीत में लिखले बड़े आनंद किशोर जी, जेकर गाना रहे कि राजा रउआ के माजा कोई देले हुई तो बुझी हमरो से माजा कोई लेले हुई, जौना गाना के आप सब बहुत प्यार देहनी और आजीवन ही गाना रही। कहें से कैसन बातें वहाँ के लिखले बानी कि हमेशा रही, हमेशा लागू बाटे सब पे। तो आप सबसे निवेदन बाटे कि दरस म्यूजिक के यूट्यूब चैनल पे जाके और गीत एक बार वीडियो देखी जा। बहुत ही प्यारा वीडियो बनल बाटे और बहुत बढ़िया काम कैले बड़ी रितु चौहान, बहुत ही बढ़िया एक्ट्रेस। और वीडियो डायरेक्टर हमारे आशीष यादव जी, कोरियोग्राफर विक्की DS जी, और बहुत ही प्यारा म्यूजिक डायरेक्टर, बहुत ही प्यारे म्यूजिक बनाए हैं हमारे विकास यादव, जेकर कि बहुत सारा गीत हम गौले बानी। अभी बहुत सारा गीत आई, एक से बढ़ के एक गीत। तो आप सबसे निवेदन बाटे कि आप सब एक बार जरूर देखी जाए दरस म्यूजिक यूट्यूब चैनल पे जाके कि होलिया में पिया का करे लो बहरावा, घर में तबाही मचैलस देवरावा, तय सोए गहू न गोइठा उठैले बा चारो मोरे साया या चारो मोरे चोली, समत में ले जाके जरहिले बा चारो मोरे साया या चारो मोरे चोली, अरे समत में ले जाके जरहिले बा। बहुत ही बढ़िया गाना बाटे। तो आप सबसे निवेदन बा कि गाना रील पे भी आ गया बा, तो प्लीज आप सब ज्यादा से ज्यादा रील बनाई जा। 4 साया 4 चोली। एक बार हम चाहते नहीं कि गीत आप सबके हम लाइव के माध्यम से सुना दी। बजावत नहीं एक बार तो अहिरान, पंटू जी, टुनटुन जी, अमित पांडे जी, राहुल कुमार यादव जी और भी लोग।
आज सबकर कमेंट आवता। प्रहलाद कुमार जी, ओम प्रकाश शर्मा जी, जयमाल ठाकुर, सुनील सिंह जी। हरे चारो मोरे साया या चारो मोरे चोली, समत में ले जाके जा रही ले बा। बहुत ही यूनिक मैटर बाटे। आप सब दरस म्यूजिक के यूट्यूब चैनल पर जाएं, जे भी नहीं देख ले प्लीज एक बार देखी, बहुत ही मजा आई, बहुत ही प्यारा म्यूजिक बा। और रील पे भी गाना आ गई बा, आप सब रील बनाई, भाई के सपोर्ट करी, जौन चीज अच्छा लगे ओकरा बजावे के चाहिए, सुने के चाहिए, एंजॉय करे के चाहिए। आप ही सबके इंटरटेन खातिर हमनी के करत तनी जा। जेपी मौर्य जी, अविनाश कुमार जी, बहुत बहुत धन्यवाद अविनाश जी। मार्कंडे कुमार चौहान जी वाचिंग कर रहे हैं मेरे भाई। विकास कुमार धनसोई से, हमारे प्यारे मित्र भाई विकास जी का हलवा। संतोष प्रसाद जी, लवजीत कुमार जी वाचिंग कर रहे हैं। राजू सिंह, सुशील कुमार, सिंगर जिकेश दीवाना जी, भूखल राय, राधे राधे, नितेश कुमार जी, राहुल कुशवाहा जी, सब कोई के बहुत बहुत धन्यवाद बाटे, दिल से अभिनंदन बा, स्वागत बा। लाइव में जुड़ा रहो। ओम जी भैया हमारे गार्जियन जुड़ गए हैं, बक्सर के बहुत ही अच्छे समाज सेवी। अमित कुमार भैया हमारे चौसा से, नमस्कार अमित भैया। पंकज सिंह जी, जे जहाँ बाटे बहुत ही अच्छा गाना बाटे। होली के मिजाज में एक से एक बढ़ के एक गाना आवत आटे। अभी MMB फिल्म से आवत आटे, बहुत ही तगड़ा मैटर। आदि शक्ति फिल्म से आवत आटे, DRS फिल्म से आवत आटे। होली तो हमनी के है, होली खूब मिजाज में बनल बा। नन्हे बाबा के लिखल बहुत ही बेजोड़ बेजोड़ गाना, आनंद किशोर जी के लिखल। तो आप सब भर होली एकदम एंजॉय करी जा। ब्रजेश सिंह ऑफिशियल से भी गाना आवता, बहुत ही बेजोड़। हर कंपनी से आवत अटे, लगातार 1-2 दिन पर लगातार छूटत रही। और आप सबके हम आभार व्यक्त करता नहीं कि चारों मोर साया चारों मोर चोली अब 1 मिलियन होखे वाला बाटे। हमरा लागत है कि आप सबके प्यार मिली, आप सब ज़्यादा से ज़्यादा आप सब शेयर करब जा, सुनब जा, तो हमरा लगता है कि आज 1 मिलियन हो जी। तो आप सब एक बार ऐसे ही अपन प्यार आशीर्वाद देते रही जा लगातार, और आजीवन एक कामना भी रही कि से कि हमेशा मिलल बा, हमेशा मिलत रही। और आप सबके इंटरटेन खातिर हमने कैसे ही गावत रहल जी, बजावत रहल जी, आप सबके प्यार पावत रहल जी हमेशा। और कल एगो गाना हमार ब्रजेश सिंह ऑफिशियल से छूटल बा, हमार कुशवाहा भाई खातिर। कुशवाहा भाई लोग की भी सबके खातिर हम गावी ना, सब कोई प्यार करेला हमरा के। तो सबके इंटरटेन के माध्यम से गाना के देखे के बाटे। कोनो गाना जातिगत भी होखे तो केहू कैसन गाना ना होखे कि मने सबके बुरा दिखा के और अपना जात के ई सब के हम समर्थन ना करीला। तो बढ़िया होके के चाहिए, सब कोई अपन अपन एंजॉय करे खातिर गाना सुने। केहू के बिरादरी के नीचा दिखा के कोनो गाना ना गावे के चाहिए केहू के। हम होखी चाहे केहू होखे, सब हमनी खातिर बराबर बाटे, सब लोग हमनी के प्यार करेला। ऐसे सबके मान सम्मान एक बराबर होला और एक बराबर हमनी के सबके देखे के चाहिए। और जहाँ हमनी से गलती हुई रहे सब कमेंट के माध्यम से जरूर बताइब जा। हमनी के सीखत तनी जा, समाज में हमेशा सीखे के बाटे, और आप ही सबके अनुसार हमनी के चलल जाई। एगो गाना अभी रिलीज भइल बा ब्रजेश सिंह ऑफिशियल से, तनी बजा दहो। कोयरान टोलिया चलेला गोलिया, लगन स्पेशल गाना है, तो ओकरो के आप सब ज़्यादा से ज़्यादा प्यार दीजा। बहुत ही प्यारा वीडियो बनल बाटे, तनी एक बार लगावा हो। श्लोक राज गुप्ता जी, प्रिंस जी, धीरेन्द्र कुमार जी, युवा सम्राट रवि मौर्य जी, बिट्टू मदेशिया जी, राकेश कुमार भैया हमारे बहुत ही अच्छे एंकर दिनारा से, गार्जियन हमारे, लव यू। तनी साउंड कम कर डाल। मुकेश कुमार मौर्य जी हमारे बड़े भाई चंदौली से, नमस्कार भैया। नारायण सिंह भैया वाचिंग कर रहे हैं। निधि तिवारी जी बहुत ही अच्छी गायिका बनारस से, जय हो। कुशवाहा के चलेला राज छमिया, हरिया के होई रंग बाज छमिया, मोनी पतोरा हम गोदे लुटा दे, मोनी पतोरा हम गोदे लुटा दे, मर गई सबसे तोहार सोनिया।
शेयर लगाई जा हमारे भाई, आप सब शेयर करत रही जा, गाना के सुनी जा खूब मिजाज में। मोरेवंशी किंग सुमित जी लव यू, मुकेश भैया, प्रिंस कुशवाहा जी चप्पले रहा भाई लव यू भैया, भूखल रहा है लव यू। पंगा बेसहजनी फूल झरी, विराट सिंह कुशवाहा जी लव यू। जय हो मेरे भाई, लव यू सबके। विष्णु कुशवाहा जी आरा जिला लव यू मेरे से। करिए जब होगी, हम कुछ ना बोलब विशेष, केहू को ऐसनो ना कर देवे के चाही कि हद तक ना गिरे के चाही, ठीक बा।
लेकिन अतनो ना गिर जाए कि चाहे कि फिर उठे लायक मत रह। रावण के घमंड तो रहबे ना कल, तो हमनी के का बनी जा, कुछ नहीं की जा, तुक्ष कौन बनी जा। तो आप सब सही के साथे सही करे के चाही, जे गलत बाटे तो भगवान देखत हने, सब उनकर देखे के। राहुल यादव मेरा टाइगर जुड़ गया है, मेरा भाई राहुल यादव, लव यू। मोहन सिंह जी, राजेश कुमार जी, और आप सब एकदम गर्दा उड़ा दीजिए। जे जितना भाई लोग जुड़ल बनी जा प्लीज़ शेयर लगा दे जा। सोनल सिंह परमार जी, 4 साया 4 चोली जौन गाना बाटे बहुत ही बेजोड़ गाना बाटे, बहुत ही बेजोड़ म्यूजिक हमार भाई विकास यादव बनौले बाने, बहुत ही बढ़िया गीत लिखले बानी आनंद किशोर जी, और नन्हे बाबा लिखले बानी जौन काल गाना उम्मीद बागी काल रिलीज हुई गाना हमनी के। सूर्य प्रकाश जी लव यू। और वीडियो डायरेक्टर हमारे आशीष भैया, आशीष यादव जी, कोरियोग्राफर विक्की डीएस जी, और बहुत ही बढ़िया एक्टिंग कैले बड़ी ऋतु चौहान, सब टीम बहुत मेहनत कैले बा, बहुत बढ़िया गाना बा। और स्पेशली थैंक्स बाटे हमार दरस म्यूजिक भोजपुरी के, दे बहुत ही बढ़िया गाना आप सबके बीच में छोड़ले बानी, वहाँ के माध्यम से गाना आइल बाटे। तो ये गाना के प्यार दी जाए कि चारो मोरे साया या चारो मोरे चोली, अरे सम्मत में ले जाके जरहिले बा। कितना बढ़िया लाइन लिखले बानी कि होलिया में पिया का करे लो बहारावा, घर में तबाही मचैलस देवारावा, तय सोए गहू न गोईठा उठैले बा। एगो हमनी के परंपरा होला कि जे समझ जरेला तया एक एगो गोईठा सब कोई अपना घर ले लेके जाला। गोईठा माने 5 गो तरी जाला गोईठा, केहू लुकार बना के ले जाला, केहू होलरी बनावेला, तो गोईठा जरूर लेके जाए जाला समत में डाले खातिर। तो देवर हमेशा देवर भौजाई के रिश्ता ऐसा होला भाई, मजाकिया चलेला होली में। तो उहे मैटर लिखल बनी, कितना बढ़िया प्यारा बात लिखल बनी कि असोए गहू न गोईठा उठैले बा, चारो मोरे साया या चारो मोरे चोली, अरे समत में ले जाके जरहिले बा। बहुत ही बढ़िया गाना बा। ये वीडियो का आप सब प्यार भी देता नहीं, आज 1 मिलियन करा दी, बस 1 मिलियन का नज़दीक बाटे। और ये गाना के खूब भर होली एंजॉय करी जा। फिर हमनी के लेके आवत नहीं, जब बहुत बड़ा बड़ा गाना बाटे, बहुत बढ़िया बढ़िया मैटर बाटे। हमनी के जानते बानी कि होली रहेला तो कुछ यूनिके रहेला, चाहे कोनो गाना रहेला कुछ यूनिके मैटर रहेला। अब और आगे आप सबके क्या करे के बा, आप सब आगे प्यार आशीर्वाद बनौले रह तो हमनियों को मन लागत रही। विनोद सिंह जी जियो से, सम्राट गोलू कुशवाहा लव यू। सुलेमान सारी जी, गीतकार ने दूसरा के बारे में आप कुछ नहीं खे बोले करे दीजिए जो उनको छोड़ी, हमनी के बोले वाला है जे बाबा, हमनी क्या बोली जा, हमनी के तो खुदे एक से परेशान बने जा। हमनी के गाना दूसर उठा के गावेला गावे दी, कोनो दिक्कत नहीं है। गाना तक ठीक बा, लेकिन और कुछ ना होके के चाहिए, तनो ना गिरे के चाहिए कि सब क्यों बुर्बक थोड़े बाय घरी। बहुत बहुत धन्यवाद सुमेर सांवरिया जी लव यू, विराट सिंह कुशवाहा जी, अंकित यादव जी, सब भाई टी सिंह जी, सुम टी सिंह जी, सब हमने हमारा खातिर सब बराबर बा, सब कोई हमारा खातिर बराबर बा, सब हमारा के प्यार करेला। हमनी के दिखावा वाला काम ना करने जाए, एकदम ग्राउंड लेवल पे और हर आदमी से जुड़ के रही ला जा। जितना हमनी के भगवान दिले बने बहुत बढ़िया दिले बने, मैं खुश बनी जा। हाई नहीं के करे के हमनी के अपन मेहनत करे के बाटे, जितना मिली हमनी के वो एक्सेप्ट बाटे खुशी से। नीरज साहु जी, और हाई क्या करे के बाटे, सबका मालिक एक है। तो ऐसे अपन प्यार आशीर्वाद देते रही जा और गर्दा उड़ाई जा भर होली। सबके प्रणाम, जय हो।